बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलामु अलैकुम नाजरीन, अमेरिका ने जापान पर एटमी हमला क्यों किया? हिरोशिमा और नागासाकी पर एटमी हमलों का क्या जवाब था? उस हमले में कितनी कीमती जानों का ज़िया हुआ और उस हमले के जापान पर क्या असरात मुरतब हुए? यही हमारी आज की वीडियो का मौजू होगा। मगर वीडियो में आगे बढ़ने से पहले अगर आपने हमारा चैनल सब्सक्राइब नहीं किया तो काइंडली हमारा चैनल सब्सक्राइब करें, जहां आपको इस्लामिक हिस्ट्री और दुनिया भर से मुनफरिद मालूमात पर वीडियोस मिलती रहेंगी। नाजरीन, हमारी इस कहानी की शुरुआत 1941 से होती है, जब दूसरी जंग अजीम जारी और सारी थी और इस जंग को शुरू हुए तकरीबन 2 से 3 साल हो चुके थे। एक तरफ इटली, जर्मनी और जापान थे, जबकि दूसरी जानिब बरतानिया, नीदरलैंड और फ्रांस थे। इस जंग में अमेरिका का दूर दूर तक कोई किरदार नहीं था, क्योंकि उसको ऑलरेडी पहले जंगी अजीम में बहुत नुकसान का सामना करना पड़ गया था और वो मज़ीद किसी जंग में शामिल नहीं होना चाहता था। इस जंग में अमेरिका की एंट्री तब हुई जब जापान ने 7 दिसंबर 1941 को अमेरिका के पर्ल हार्बर पर हमला किया, जिसके बाद अमेरिका को मजबूरन जंग में घुसना पड़ा। हुआ कुछ यूं कि 20वीं सदी के आगाज़ में जैसे बरतानिया, फ्रांस और दूसरे यूरोपियन कंट्रीज़ दुनिया पर कब्ज़ा करते जा रहे थे, उनको कोलोनाइज कर रहे थे, ठीक उसी तरह जापान भी दूसरे मुल्कों को कोलोनाइज करता जा रहा था। 1940 तक जापान इंडोनेशिया, म्यांमार, कंबोडिया, लाओस, वियतनाम, चीन के कुछ ईस्टर्न पार्ट्स, नॉर्थ कोरिया, साउथ कोरिया पर कब्ज़ा कर चुका था। जापान बज़ाहिर तो एक ग्रेटर एशिया बना रहा था, पर दरहकीकत वो भी बरतानिया और फ्रांस की तरह मुल्कों पर कब्ज़ा करके उनसे रिसोर्सेज एक्सप्लॉइट करना चाहता था। अमेरिका को जापान की इस एक्सपेंशन को देखकर थोड़ी परेशानी होना शुरू हो गई। उसने देखा एक तरफ हिटलर यूरोपियन कंट्रीज़ पर कब्ज़ा किया जा रहा है, जबकि दूसरी जानिब जापान एशिया पर कब्ज़ा किया जा रहा है। अमेरिका ने उसको रोकने के लिए कुछ इक़दामात करने का फ़ैसला कर लिया। जापान को स्टील, आयरन और कॉपर जैसी धातें एक्सपोर्ट करना बंद कर दिया, लेकिन जापान फिर भी दूसरे कंट्रीज़ पर कब्ज़ा करता जा रहा था और अमेरिका के इस हिकमत अमली पर पानी फेर देता है। नाज़रीन, फिर अमेरिका ने दूसरा हरबा इस्तेमाल करने का फ़ैसला किया और जापान का ऑयल बंद कर दिया। और याद रहे, जापान अपना 80% ऑयल अमेरिका से लेता था। उस टाइम पर ऑयल एक इम्पॉर्टेंट रिसोर्स हुआ करता था। ऑयल बंद होने की वजह से जापान को थोड़ी परेशानी तो हुई, लेकिन जापान ने एक्सपेंशन करना बंद नहीं किया और ऑयल हासिल करने का कोई अल्टरनेट तरीका तलाश करना शुरू कर दिया। जापान ने देखा इंडोनेशिया और मलेशिया में ऑयल और कीमती धातें वाफर मिकदार में मौजूद हैं, क्यों ना उन पर कब्ज़ा किया जाए और वहाँ से ऑयल और ये कीमती धातों को निकाला जाए। इंडोनेशिया उस वक्त फ्रांस की एक कॉलोनी थी, जबकि मलेशिया एक ब्रिटिश कॉलोनी थी। उन पर कब्ज़ा करना समझिए फ्रांस और बरतानिया के साथ जंग छेड़ने के मुतरादिफ था। और तो और फ्रांस और बरतानिया अमेरिका के अलाइज भी थे, जिसकी वजह से अमेरिका के साथ भी जंग छिड़ सकती थी। नाजरीन, जापान ने एक नया प्लान तश्कील दिया। जापान ने सोचा क्यों ना इन कॉलोनीज़ पर हमला करने की बजाय सबसे पहले अमेरिका पर ही हमला कर दिया जाए और उसके बाद आसानी से उन कॉलोनीज़ पर कब्ज़ा कर लिया जाए। ये जापान की बहुत बचकाना हरकत थी, जो बाद में उतनी ही नुकसानदेह साबित हुई। खैर, जापान ने पर्ल हार्बर पर सरप्राइज़ अटैक करने का फ़ैसला कर लिया ताकि जापान आसानी से उन कॉलोनीज़ पर कब्ज़ा कर ले। जापान हमला करने की तैयारी में लग गया और एक फ़्लीट तैयार की, जिसमें 2 बैटलशिप्स, 30 डिस्ट्रॉयर्स, 39 सबमरीन्स और 414 बॉम्बर एयरक्राफ्ट्स थे। इन एयरक्राफ्ट्स को 6 कैरियर्स के ज़रिए पर्ल हार्बर की तरफ रवाना कर दिया गया। दूसरी तरफ अमेरिका की पर्ल हार्बर का अंदाज़ा लगाया जाए तो वहाँ 8 बैटलशिप्स, 59 एंटी एयरक्राफ्ट शिप्स, 390 एयरक्राफ्ट्स, 4 सबमरीन्स मौजूद थीं। जापान से निकलने वाली फ़ौज 8000 किलोमीटर का फ़ैसला तय करके अब पर्ल हार्बर से सिर्फ 300 किलोमीटर दूर रह गई थी। अब नाज़रीन, यही सही वक्त था हमला करने का। 7 दिसंबर 1941 की सुबह 7:55 पर 350 जापानी एयरक्राफ्ट्स ने अमेरिकी की नेवल बेस पर्ल हार्बर पर हमला कर दिया। अमेरिकी इस हमले से बिल्कुल लाइल्म थे। उन पर तो जैसे क़यामत ही टूट पड़ी।
جاپانی ایئر کرافٹس نے گولوں کی برسات شروع کر دی۔ یہ برسات تقریباً 45 منٹ تک جاری رہی، پھر یہ ایئر کرافٹس کا گروپ واپس چلا گیا۔ امریکیوں کو لگا کہ شاید اب یہ حملہ رک گیا ہے، لیکن 10 منٹس بعد دوبارہ ایئر کرافٹس کا دوسرا گروپ آیا اور دوبارہ سے بمبنگ شروع کر دی۔ یہ حملہ تقریباً 1 گھنٹہ اور 15 منٹ تک جاری رہا اور امریکیوں کی رہی سہی بیس بھی تباہ کر دی۔ اس حملے میں امریکیوں کی 20 ویسلز، 8 بیٹل شپس اور 300 پلینز کو پوری طرح تباہ و برباد کر دیا گیا۔ ناظرین، اس حملے میں ایک شخص بڑی اہمیت کا حامل ہے جس کا نام ڈورس ملر تھا۔ یہ ایک افریقی امریکی تھا جو کہ پیشے کے لحاظ سے ایک باورچی تھا۔ اس نے حملے کے دوران زخمیوں کو سیف جگہ شفٹ کیا اور پھر اینٹی ایئر کرافٹ مشین گن سے جاپانیوں پر حملہ کر دیا۔ اس نے بغیر تربیت حاصل کیے اس گن سے 6 جاپانی طیارے مار گرائے۔ ڈورس ملر کو بعد میں نیوی کراس دیا گیا جو کہ امریکہ کا دوسرا بڑا اعزاز ہے۔ یہ حملہ امریکیوں کو دوسری جنگ عظیم میں دھکیل چکا تھا اور اس سے اگلے ہی دن امریکہ نے جاپان کے ساتھ وار ڈکلیئر کر دی۔ اگلے 3 مہینے امریکہ نے اپنی نیول بیس کو ریسٹور کرنے میں لگا دیے۔ جو جہاز ریپیئر ہو سکتا تھا اس کو ریپیئر کیا اور جاپان پر حملے کے لیے تیار کھڑے ہو گئے۔ اپریل 1942 میں امریکہ نے جاپان کے شہر ٹوکیو پر حملے سے جنگ کا آغاز کر دیا۔ امریکہ کا یہ دوسری جنگ عظیم میں پہلا حملہ تھا۔ امریکہ اور جاپان کی یہ جنگ تقریباً 4 سال تک چلتی رہی۔ امریکہ کا اس جنگ میں بظاہر تو پلڑا بھاری رہا، لیکن جاپان بھی نہیں ہار مان رہا تھا۔ جاپان لڑتے لڑتے بہت کمزور ہو چکا تھا، لیکن وہ کسی بھی صورت میں سرنڈر کرنے کو تیار نہ تھا۔ امریکہ نے جاپان کو مکمل تباہ کرنے کا فیصلہ کر لیا اور دنیا کا پہلا ایٹمی حملہ کرنے کا ارادہ کر لیا۔ 6 اگست 1945 صبح 8 بجے جاپان کے شہر ہیروشیما میں امریکی بوئنگ B-29 ایئر کرافٹ دیکھا گیا۔ اس جہاز نے 4400 کلو گرام لٹل بوائے نامی بام ہیروشیما کے اوپر گرا دیا۔ ایگزیکٹلی 43 سیکنڈز کے بعد ایک زوردار دھماکہ ہوا اور سب کچھ سفید ہو گیا۔ اس سے زمین کا ٹیمپریچر تقریباً 5000 ڈگری سیلسیس تک پہنچ گیا اور چند ہی سیکنڈز میں 80% بلڈنگز مٹی کا ڈھیر بن گئیں۔ 3 دنوں بعد امریکہ نے ناگاساکی پر بھی نیوکلیئر بام گرا دیا۔ اس بام کا نام فیٹ مین تھا اور یہ 4670 کلو گرام وزنی تھا۔ اس نے گرتے ہی پورے شہر کو صفحہ ہستی سے مٹا دیا۔ یہ 2 نیوکلیئر بام سے جنہوں نے جاپان کا قصہ تمام کیا، اور اس نیوکلیئر حملے میں تقریباً 2,60,000 لوگ مارے گئے۔ اس حملے کے اگلے ہی ہفتے جاپان نے بھی سرنڈر کر دیا۔ اٹلی اور جرمنی آلریڈی سرنڈر کر چکے تھے، تو یہ کہنا غلط نہ ہوگا کہ نیوکلیئر بامز نے ورلڈ وار 2 کا بھی خاتمہ کر دیا۔ امید ہے جانو ٹی وی کی یہ ویڈیو بھی آپ بھرپور لائک اور شیئر کریں گے، اور آپ لوگوں کے پیار بھرے کمنٹس کا بے حد شکریہ۔ ملتے ہیں اگلی ویڈیو میں، تب تک کے لیے اللہ حافظ۔